अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है तव्हां सभई खैरियत सां हूंदव। मां आहियां सिकंदर आबासी, मां ॾिसी रहिया आहियो टेक्निकल सिकंदर सिंधी यूट्यूब चैनल। अॼु मां मूंखे ॿुधाईंदुसि त असीं पिक्सआर्ट जेकी एप्लीकेशन आहे उन ते फॉन्ट्स कीअं ऐड करे था सघूं। पिक्सआर्ट हमेशह असां थंबनेल ठाहिण लाइ इस्तेमालु कंदा आहियूं या चैनल बैनर बि पिक्सआर्ट तां ठहंदो आहे। वधीक वीडियोज़ अहिड़ा पिक्सआर्ट तमामु ज़रूरी हूंदी आहे, हर यूट्यूबर वटि हूंदी तक़रीबा। उन ते असीं सिंधी फॉन्ट्स कीअं ऐड करे सघूं। अगर तुम ऐड करण चाहो था तो इन वीडियो के आखिर ताईं ज़रूर ॾिसियो ऐं मुंहिंजे चैनल ते नया आहियो त सब्सक्राइब कयो ऐं अगर घंटी जे निशान ते क्लिक करे आल जे निशान ते क्लिक करे छॾियो त अहिड़ा ई नया वीडियो मां ताईं सभ खां पहिरीं पहुचंदा रहनि। अगर तव्हां अञा ताईं मुंहिंजी वीडियो खे लाइक न कयो त लाइक कयो। सभ खां पहिरीं मूंखे डाउनलोड करण लाइ गूगल क्रोम में वञणो पवंदो या कंहिं बि गूगल ब्राउज़र ते वञणो पवंदो। चलो मां सभ खां पहिरीं गूगल ते वेंदुसि। गूगल क्रोम ते पुॼियासीं। हाणे तव्हांखे हिते सर्च करणो पवंदो सिंधी सिंधी FONTS TTF तव्हांखे लास्ट में या TTF ज़रूर लगानी है। उन खां बाद में तव्हां हिन ते मथां क्लिक कयो। हाणे हे जेके अचे थो सिंध सलामत जेकी आहे वेबसाइट, तव्हां हिन ते क्लिक कयो। हिन ते तमामु सुठा फॉन्ट्स तव्हां मिली वेंदा। तव्हां हिते ॾिसो केतिरा फॉन्ट्स पिया आहिनि। तव्हां हिन ते डाउनलोड करे था सघो। हीउ जेको निशान नज़र अचे पियो तव्हांखे पोइ बि चलो हे पियो आहे जेको ही डाउनलोड लिखियल आहे। तव्हां हिन ते क्लिक कंदव त ही फॉन्ट्स डाउनलोड थियण शुरू थी वेंदा। तव्हां ॾिसो ही डाउनलोड तव्हां इजाज़त घुरे थो त डाउनलोड ते क्लिक कयो त हे ॾिसो डाउनलोड थी वियो। हाणे तव्हांखे हाणे वञणो पवंदो तव्हांखे पिक्सआर्ट एप्लीकेशन ते। पिक्सआर्ट ते पुॼियासीं। हाणे तव्हां हेठि वञो, पिक कैनवास जेकी आहे हिन ते क्लिक कयो। उन खां बाद में असां ठाहियूं था फ़िलहाल थंबनेल। तव्हां हिकु दफ़ो ॿीहर वरी हिन ते क्लिक करे एडिट में हिते कयो। हाणे तव्हां हिते का शइ बि लिखो। फ़िलहाल जीअं काॾे वई टेक्स्ट लिखी पई आहे, हिते मां लिखां थो ॿोली सिंधी थो कयां सिंधी फ़ॉन्ट। चलो कलर चेंज कयूं था। शो आहे हिन बैकग्राउंड पे शो आहे, हिन खां ॾिसण में नथो अचे, कारो कयूंसि था। उन खां बाद में तव्हांखे हेॾां जेकी फॉन्ट्स नज़र पिया अचनि तव्हां हिन ते क्लिक कयो। पोइ हे जेके फॉन्ट्स तव्हांखे नज़र पिया अचनि तव्हां हिन ते क्लिक कयो। हाणे तव्हांखे हिते कुझु पंहिंजा फॉन्ट्स ॾेखारे रहियो आहिनि, पर तव्हां हिन जेके हेॾां जेको एरो जो निशान पियो अचे तव्हां हिन ते क्लिक कयो। जेको हे जेको निशान आहे तव्हां हिन ते क्लिक कंदव त तव्हांखे वधीक फॉन्ट्स नज़र ईंदा। उन खां बाद में तव्हां हेॾां अचो, माय फॉन्ट्स जेकी लिखियल आहे तव्हां हिन ते क्लिक कयो। उहा हेॾां जेको माय फॉन्ट्स लिखियल आहे तव्हां हिन ते क्लिक कयो। उन खां बाद में ॾिसो तव्हां 3 फॉन्ट्स मोड पिया आहिनि। तव्हांखे इहे हिते कीअं ऐड करणा आहिनि। तव्हां मथां एड फॉन्ट्स जेको लिखियल आहे, अगर तव्हां वटि न हूंदा त हिते वॾनि अखरनि में लिखियल हूंदो एड फॉन्ट्स। अगर तव्हां वटि पहिरीं फॉन्ट हूंदा त तव्हांखे उहो हिते एड फॉन्ट्स नज़र ईंदो हूंदो। तव्हां हिन ते क्लिक कयो। एड फॉन्ट जेको आहे हिन ते क्लिक कयो। हाणे असीं मेमोरी में अचियासीं। हिते असांखे फॉन्ट्स नज़र ईंदा हूंदा। रिसेंटली जेको मथां लिखियल आहे इहे माना सभ खां पहिरीं जेके फॉन्ट्स आहिनि तव्हां ॾिसो हेॾां ट्राई बीठा आहिनि। बट अगरि तव्हां नज़र नथा अचनि त तव्हां हेठि फॉन्ट्स जेके लिखिया पिया आहिनि डाउनलोड ते हणंदव त हिते मुंहिंजे 5 फॉन्ट्स पिया आहिनि। तव्हां कंहिं फॉन्ट ते क्लिक कयो। ॾिसो हाणे चौथों फॉन्ट्स मोड थी वियो। हाणे तव्हां हिन ते किथां आणे सघो। चलो हिन फॉन्ट ते क्लिक कयो। ॾिसो फॉन्ट्स चेंज थी वियो। ऐं तव्हां अञा जे बटन था चाहियो त हे न थियणो। ॾिसो तव्हां बिल्कुलु तव्हां जेतिरा फॉन्ट्स डाउनलोड कयो ऐं जीअं बि कयो तमामु सिंधी आसान फॉन्ट्स ईअं डाउनलोड करे तव्हां हिन ते करे था सघो। अगरि वीडियो पसंदि आयो हुजे त लाइक ज़रूरु कजो।